आयेवाळे गुरुपौर्णिमान आयेवाळे 3 तारीखेन रामराव बापूर गुरु जयंती, 88वी गुरु जन्मोत्सव ई पोहरादेवी माई मोठे उत्साहाती ई साजरा व्हेवाळो छ। मोठो महाप्रसाद, महाभोगेरो लाभ ओत पोहरादेवीन व्हेवाळो छ। आपण गुरु जे पोहरादेवीनच कोनी, देशे देशे माई कतई भी गोरमाटी जर व्हेय तो आपणेन समाजेन एकमेव वजाळेम लायवाळो महान धर्मगुरु ई रामराव बापू। आपणेरो जागे जागे पै ओरे वाणी, ओरे विचार, ओरो संदेश ई करताणी आपण ई गुरु पौर्णिमारो उत्सव आपण तम मनाणो अन सेन संदेश नानक्याती मोठे लोगोसी संदेश देणो करताणी म तमेन सेन शुभ संदेश देरो छु। आपण से भाई भाई, से गणगोत, से आपण एके विचारेती, एके मनसूबेती आपण से चालणो। आशो ए रामराव बापूरो संदेश तम लेताणी ई आजो महान कार्य ई आता खरज गुत्तीम विदो छ। ई कार्य सारी देशे माई, ई तमार सारी प्रदेशे माई वेणो अतरा केताणी सेन ई खूब वेळ वेगी छ। सेवे महाप्रसाद लो अन पोहरादेवीन आयेवाळे 3 तारीखेन गुरु दर्शन आणि गुरु प्रसाद लेसार जेन केन आयेर व्य वो आ सको छो, अन जेन ना आ सक्य वो आपण तांडे तांडेन, घरे घरेन आपण भोग प्रसाद करताणी बापूरो संदेश पुचाणो। असा केताणी सेन जय सेवालाल, जय रामराव। महाराज की जय। महाराज की जय।